गैल चलो रे सरगी, भैया गैल चलो रे सरगी। तनक उमरिया बरगी, बरगी, तनक उमरिया बरगी, सो भैया गैल चलो रे सरगी, भैया गैल चलो रे सरगी। क्या कह रहे बहना? तुम चलती हो? बिल्कुल चलत, जबई तो कह रहे हैं। बिल्कुल। बिल्कुल, हम तो ईमानदार हैं, देखो भगवान देखत ऊपर वालो। भगवान देखत, भगवान तो देख ही रहे। और काय? भगवान हमको चश्मा लगे। तो वे ही देखत, जबई तो हम अपनी आत्मा से कह रहे, सब जनन से ऐसे तो ही। तुम जो कर रही सो वो देख ही रहे। देख रहे ऐसे काय? हाँ। के भैया गैल चलो रे सरगी, भैया गैल चलो रे सरगी। और काय? पाप पुण्य की गिनती होने। अच्छा। बिल्कुल राजा, तुम जो करहो, सब तुम्हारी गिनती हुइए एक एक के। और पहली बार मरे के बाद नहीं, अबई हुइए जिंदा में। पाप और पुण्य की और काय? गिनती। गिनती होने उते जाके। उते जाके के इतई? इतई हुज्जे और उते तो पहले पूछी जाए, पहले तो तुम जिंदा ई में। देखो। बतावे पड़े तुम्हें सब। जो तो हमें पतो है। अच्छा। कि मरवे के बाद उते स्वर्ग तो मिलने नहीं। स्वर्ग का धरे? काहे? खासकर हम जैसन हो। देखो, हमें पतो है भाई साहब, हमें तो जो पूरा विश्वास है कि हमें जब मर के उते जाने, यमराज को कने। काहे? हाँ। पाप पुण्य की गिनती होने, पाप पुण्य की गिनती होने। हाँ। नारी हो चाहे नर की, हाँ नर की। नारी हो चाहे नर की, सो भैया गैल चलो रे सरगी, भैया गैल चलो रे सरगी। बड़े प्रेम से आदमी कहत है, घरई को कुरवा आँख फोरत। हाँ, हाँ। कहत है नहीं? बुंदेली में तो कतई है। और काई? हाँ, घर का भेदी लंका ढाए। हाँ। हाँ। घर काई कहत दीवाना, घरई को कुरवा आँख फोरे है घर की, हाँ, घर की आँख फोरे है घर की, सो भैया गैल चलो रे सर की, भैया गैल चलो रे सर की। बाहर से, बाहर से उजरी है काया, बाहर से उजरी है काया। बाहर से उजरी है काया, मैली है भीतर की, हाय राम, मैली है भीतर की, भैया गैल चलो रे सर की, भैया गैल चलो रे सर की। तनक उमरिया बर की, बर की, तनक उमरिया बर की, भैया गैल चलो रे सर की, भैया गैल चलो रे सर की। वाह, क्या बात है। तुम कहाँ से कहाँ ये लोकगीत